भक्तजनो, जाग्या जाग्याची महिमा गोकुळ धवले रामा। अमन भक्कम दन हे गणेश महाराज एवढी तमा टांडे माय। उपरे टांडे माऊच मार फुफी रोत। पण ई गोत हे तांगडी गुडी म्हणून। हा, भेटी द्या। मन माहितीच एवढी आली। हा। तर प्यारे सज्जनो, खरोखर संत कृपा झाली, इमारत फळाली। आज हे भोग भंडारा निमित्त सवारेरो बाबा, कैलासपती शिवशंकर भोलेनाथेरो भंडारो छ। वरे निमित्त आजेरो नामदान, सवारेरो अन्नदान। तम हमसे हमारे कवि गायक पूर्ण आता उपस्थित हेगे प्यारे सज्जनो। सेरो कार्यक्रम ह्याळो छ। तो खरोखर आपण भगवानेन विनंती करेवाळ छा, ओ कैलासपतीन भगवानेन विनंती करा की हमारे परमेश्वर चव्हाण रे संसार माई सुख मळ, ओनू रे कमाई माई बरकत मळ, ओनू परिवारेन दुखे माईती प्यारे सज्जनो सुखे सामू ले जाव। करताणी भगवानेन विनंती करा आणि कार्यक्रम सुरुवात करा। सेवालाल महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। कैलासपती भोलेनाथ महाराज की जय। बाल ब्रह्मचारी योगानंद महाराज की जय। नाने मोठेन तारी लागरी यात रे। कना यायची सेवा दादा हो, नाने मोठेन तारी लागरी यात रे। कना यायची सेवा दादा हो। तारे लागरे सेवा दादा। नाने मोठेन तारी लागरीच आसर, कना आईची सेवा दास। देखो प्यारे सज्जनो, जर महाराज केलागो सेवालाल महाराजेर कहाणी, आपणे समाजे माई प्यारे सज्जनो, असो महान संत जन्मेन आयच की वोर वर्णन हेवाळो छेचा। अरे 3555 गावरी सेवा करेवाळो, याडी बापेर सेवा करेवाळो, देशेर सेवा करेवाळो, जना असो सेवालाल जन्मो अन समाजेर उद्धार कीधो, उद्धार। केलो। मोठे। निर्गुणी निरंकार। प्यारे सज्जनो, असो महान साधु संत आपणे समाजेम जन्मो। केसुलान गोरून मोरान चलेगो। प्यारे सज्जनो, लारे राजा साकी तमाम केदा छा। राम हानू करगो, रावण हानू करगो, प्यारे सज्जनो। पण आंग केलागो तो पण फक्त गोरमाटीरो कुळेरो सेवालाल महाराज। 350 वर्षेर आंग केलागो। मायेन बेटा भारी हेजाय, रप्या कटोरे पाणी वगजाय, सोनेर सिंग हेजाय केलागो। अन कलीमा एक दन कलोळ मचिये। तमाम हम देखे छा, इलास महाराज, 2019-20 माई स्वतः बेटान याडी घरेम कोनी आये दिनी, 14 दन। ई सेवा भाया केन चलेगो। ओर अमर बोल छ प्यारे सज्जनो, वो जे साधु संत के जाणजो, छाणजो अन पत पछाणजो। जे करतारधारी करन चलेगे छ, वोर नामेती अंगारा, नंगारा आणि भंडारा वच। तमार हमार नामेती हेवाळो छेई। वाळूचे कन रगडिता प्यारे सज्जनो, तेल निकळत, पण प्रयत्न करणू लागे, प्रयत्न करणू लागे। आज प्यारे सज्जनो, हमारे दाजी चव्हाण परमेश्वरन प्यारे सज्जनो, काहीतरी लाभ देवे कनती मळोच। जना भगवानेरो महाभंडार करच, महाप्रसाद करच प्यारे सज्जनो। ओर घरे माई सुख शांती मळच, ओर कमाई माई बरकत मळच, जना देवे सामू जाणू लागच आणि जीवनेर उद्धार करू लागच, उद्धार करू लागच। शिवाजी तारे ते मातारी के रे राम, बजार तेरी लोग। शिवाजी तारे ते मातारी के रे राम, बजार तेरी लोग। शिवाजी तारे हातेम सारी खेळ रे आज, रखाड सेरी लाज। प्यारे सज्जनो, कैलासपती भगवान छ, तमेन हमेन निर्माण करेवाळो छ, ई धरती निर्माण करेवाळो छ। प्यारे सज्जनो, आज ओरे भंडारे निमित्तती ओन विनंती करे छा, अरदास करे छा की हमार संसारे माई बरकत दे दे, बरकत दे। शिवाजी तारे राम नाम घेता कोण वाया गेला, असे जगी कोणी ऐकला. प्यारे सज्जनो, नामेम खूप शक्ती छ, नामेम ताकद छ. जे नाम लिदे बलांडी मनक्या तरगे. प्यारे सज्जनो, तम हम तो तरेवाळ छा. राम नामेती कुण वाया गो छ र, कुण सामळ, कुण को छ भा, ये नामेती वाई चलेगो छ, वो नामेती येंडो होगो छ, कोई कोनी है प्यारे सज्जनो. असो जसो प्यारे सज्जनो, मलम मनक्या आपण जखमेक लगावा छा, वसो ई साधु संतेर मुंडे माईर वाणी छ, वोती बहु पार लोक तरन चलेगे, अन काई तरेवाळ छ, तरे. राम नामे. भाटा पाणी माई तरगे, कैक साधु मुनी नामेती उधरगे प्यारे सजनो। वो राम नामेम ताकत प्यारे सजनो, ताकत कोनेती। वो शरीरम ताकत कोनेती प्यारे सजनो, फक्त नामेम ताकत हेती। जे नाम वती रावण सुद्धा भाटा फेकाय प्यारे सजनो, वो नामेम ताकत हेती, वो रामेर नामेम ताकत हेती प्यारे सजनो, रामेम ताकत कोनेती, फक्त नामेम ताकत हेती, नामेम ताकत। वो करण चलेगे कर्तव्यधारी, निर्जीव भाटा सेवा भाया वजावच, निर्जीव भाटा पाणी माई तरच, ई साधु संतेर भोपरेर वाणी छ, भोपरेर वाणी। जेवर पिलदे प्यारे सजनो, जेवर सामू चलेगे, आज मरताणी चांदा सूर्या छ, देश लगो जीवते रेवाळ छ, जीवते रे वाळे। हरी नामे। नामेरी महिमा वालियान कळी प्यारे सजनो। पापी मनख्यार रोज मोळी लाव। अन एक दन ओन नारदेर संगत पडगी। अरे कलागो, वालिया आवडा महान पाप करोची कलागो, पण तारे ये घरे माई लोक जे तू खरारोची कलागो, ओ माई तार वाटा तारा कोई छे कलागो, कसे सारू पाप करो, कसे सारू पाप? नारद मुनि केलागो प्यारे सजनो, हाई धंधो छोड कलागो, आछे मार्गेन जो, अन तार जीवनेर उद्धार करले, जीवनेर उद्धार। वाल्या कोळीन प्यारे सजनो, कळगी वात, जना घर जान पूछत तो घरेवाळ कोई हा भरेवाळ। बस राम नामेर जप कीधो, राम नामेर पारायण वाचो प्यारे सजनो। राम जन्मेर आंग प्यारे सजनो, रामायण छापन चलेगो, रामायण छापन। नामेम ताकत छ रे, तमार हमारे फक्त प्यारे शरीरम ताकत छे चा, तमार वाणीम ताकत छ, तमार प्यारे सजनो नामेम ताकत छ। ये जे करण चलेगे छ, आज वो प्यारे सजनो का जीवते छ, वो मरे कोनती, आज वो जीवते छ। आज ई सवार भंडारो कसेरो रोज प्यारे सजनो, कर्तबदारी करण गे छ, नाम करण गे छ, आज वो मरताणी जीवते छ, करण भंडारो छ, भंडारो। हरी नामेती प्यारे सजनो, अहिल्या रे अहिल्या, स्वतःरे पत्नी सरापेती प्यारे सजनो, भाटा शीळ हेन पडगी। पण संत कच प्यारे सजनो, जिसको राखे राम उसको मारे ना कोई, जिस पर सारी दुनिया उलटी तो वो बालन बिंगा ना। अहिल्या भाटा शीळ हेन पडगी प्यारे सजनो, सराप देनो स्वतः पती झोक लागो, जंगले माई भाटा शीळ हेन पडीस, जे टेमेन राम भगवान फेरीन आय कलागो, अन ओर पगेर धूळ लागे, जना कलागो तार जीवनेर उधार जाय, जीवनेर उधार। जे करन चले गे तो आज घडरेच। सेवा भाया केतानी चलेगो तो प्यारे संतो, रप्यार तेरस राव के, एक 20 रप्यान पाणी बाटलीम हे करन के लागो, आज तमेन हम घडरेच, घड। ओ संत खरे हेन चले गे, वोनूर हुकमाती तमेन हमेन जायच, तमेन हमेन। राम नामे। अरे भाई। हो, हरी नामेरी बांधो सांगड, संसार असावे असुनी नसावे, भजन करावे वेळोवेळी प्यारे सजनो, वेळे माईती वेळ काढतानी घडीभर भजावे गोविंदा प्यारे सजनो। नाम सोपा सेवा भाया केन चलेगो प्यारे सजनो, सोपा मंत्र केगो कलीम, बंधन तुटिये घडीम कलागो, मारे हातेरो मज खुटा रोपेवाळो छू। ए बोल, आज तमेन हमेन घडरेच, अन काई केन घडेवाळ छ, घडे। सेवा भाया सरीक संत मळेवाळो छेचा, अन सेवा भाया सरीक देव तमार हमार समाजेम छ, बाकी समाजेम छेचा। निर्जीव भाटा वजायवाळो, काळी धुळेर शिरा बणायवाळो, पानेर थाळी बणावे फक्त सेवालाल महाराज, सेवालाल महाराज। सेवा भाया केगो, जेता भाया केगो, समाळे समाज अवतरी जागो, सेवा भाया केगो, जेता भाया केगो, समाळे समाज अवतरी जागो। सेवा भाया केगो, जेता भाया केगो, सामळो समाज अब तरी जागो, जागेर वेळ छ प्यारे सजनो, वेळ चले जाय, पुन्हा मळेवाळे छेचा। जे आपण कार्याती आते, जे निमत लेतानी आते, वो भगवानेरो भजन करेच, भजन। सेवा भाया केगो, सेवा भायार हेगी खरी वाणी, रप्या कटोरे वके पाणी, एक दन हेजाय कलागो धूड़ धाणी। हेजायवाळ छ प्यारे सज्जनो, लोक नीती धर्म छोड दिने। प्यारे संतो, दया क्षमा शांती छ आज वोर कन प्यारे संतो, देव रमरो छ। आ नीती धर्म जर छोड दिने प्यारे संतो, तो संसारेम बरकत मळेवाळ। जन सेवा भाया केताई चलेगो, सतिया सत मत छोड, सतेरी लक्ष्मी घर आयवाळ छ प्यारे सज्जनो। कोरी कोरेरे लक्ष्मी तमार हमार घरे माई आवगी छ प्यारे सज्जनो। पण आब लक्ष्मी जायवाळ छ। का की लोकुन वाईट छंद लागो, लोक व्यसनेम तल्लीन हेगे, लक्ष्मी जायवाळ छ, जाय। भाया केगो। जरा मानो रे गोरमाटी। अरे लभान गोट्या केते ते तमेन हमेन पसीती पाणी पराते ते। हाई उपकार सेवा भायारो, नाईक साहेबरो प्यारे सज्जनो, जन्मेन आये, अन तमान हमेन आज देखो, बंगला मा ये फ्लॅटे माई, टुट्टी माई आपण वसापत हे मिली रे। आपणेन याडी बाप जन जन्म दिने ते उपरेती पाणी चुआ, याडी प्यारे सज्जनो आपणेन सुकी जागे सवार, अनु भीनी जागे सो। हाउ काळ बदलगो, ई उपकार सेवा भायारो छ। आज ये जंगले माई प्यारे सज्जनो, सलापेर घर छ, कुणसी वातेर कमी छेई छ, ए सेवा भायार बोल छ, अन मेहनते माई फळ छ, मेहनत किदे, करन आज तमाम वजाळे मा, वजाळे माई। मांगेती राजगादी कुमळिया बुडी मारे जीवडा। अजरट बाजरट काई बोलू भिया सोनो चांदी। ते मेहनत किदे जे करताई तमेन हमेन आज देखेन मळेच रे। उ साहेबेर बाप, उ साहेबेर याडी, आपणे समाजे माई प्यारे सज्जनो मोठे मोठे अधिकारी हेगेच। ई नाईक साहेबेर कृपा छ करताई तमेन हमेन मोको मळगो, मोको। गोर रिजो फळताणी, भेट दियू मा आताणी, नीती धर्म ओळखताणी भेट सेवा भाया एकदम जरूर आयेवाळो छ रे। तमार हमार समाजेम आयेवाळो छ, पण तमेन हमेन कळेवाळो छे जा प्यारे सज्जनो। वोन याडी बाप वसे लागत भीमा आणि धर्मनी स्त्री वोर पेट एकदम जन्मेन आयेवाळो छ, पण तमेन हमेन ओळख पटेवाळ। कतारू केलागो एकीरे झेंडा हेठ आओ, एकी एको बाती रो प्यारे सज्जनो, गोरमाटीरो इतिहास, प्यारे सज्जनो, लोक केताई चलेगे, मोठे मोठे बलवान तमार हमार समाजे माई जन्मताई चलेगे, अन लिखाणेम नाम मेले चलेगे, मेलताणी। एकी एको बाम ताकत, सेवा भायाला लोक प्यारे सज्जनो कतराक हजारो लोक हेते, पण सेवा भाया टाळो कोनी खादो, टाळो कोनी। आज तम हम देखला आपणे समाजेम प्यारे सज्जनो, आपण देखेता 20 तारीखेन। अरे घरे माई गट, प्यारे सज्जनो भाई भाई माई गट, वसो फायदो हेवाळो। साधु संत केन चले गए। नेकीम बद, प्यारे सज्जनो, का करे आपण नेकीम बरकत, बदीम हरकत, कुणसो भाग वठावो छो, जे नेकीती चले गए, आज वो चांदा, देखो सवारे भंडारो, जे बदीती वागे प्यारे सज्जनो, बड़े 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 चले गए रे, उन काई नाम हेवाळो। समाज मारो खूब अनपढ़। सारू करो धडपड, समाज मारो खूब अनपढ़। एकजुटीरो लगालो वार, आजूबाजू लगालो वार। कोई ना जावा दुसरा। देवे सारू करो धडपड। ये हमारो दाजी प्यारे सज्जनो, कवडा धडपड करो छ, एक एक सामान ला, एक एक, प्यारे सज्जनो, सामान गोळा करतानी। सवार भंडारे सारू कतरा उन, देखो आबाल मशीन बिगड़गी तो तक तक करो तो तान बेजगो तो। प्यारे सज्जनो, हानु मनख्यान आपुलकी चावच, मनख्यान जीवनाई प्यारे सज्जनो, चंचळपणो चावच, जन भगवान जरूर भक्तेर काम करेवाळो छ। जुनी राजार काम कीधो सेवा भाया, समुद्र माई जात प्यारे सज्जनो झोका खारी, जन हाक मारो, तन मन धनेती हाक मारो, जन जाजेन लोटो, जाजेन। ये हमार भेन, हमार सामू गुड्डाबाई बात नाम के उच्च नी? हाँ, नीलाबाई, हमारे दाजी परमेश्वर चव्हाण, ओनू सामूती, हमारे बाई सामूती 51 रुपया दिनी तो धन्यवाद, धन्यवाद। विचार करे ना, ओरे सारू प्रश्न मांडे ना। घोरा रे। कतरा आरक्षण मारे गुरु ना, चिकन छिट्टा पर पड़े घरे मा। देखो तम आप मराठा समाजेम प्यारे सज्जनो, एकच गोर जरांगे पाटील छ, पूरो महाराष्ट्र खजाना कोरे, एकी माई ताकत छ, नेकीम बरकत छ प्यारे सज्जनो, बदीम हरकत छ। जे नेकीरो भाग वठाए करतानी आज प्यारे सज्जनो, तम हम डोळा समोर देख रे छा, डोळा समोर देख। वाटेन कोनी जाय, आपणेच वाटेन जावा रे। आपणो गरीब रो, साध भिकारी रो, ऊच तमेन कामी आवच रे, दुसर लोक कामी आवाळा। हा, रुक्मिणाबाई चव्हाण। ये बाई सामुद हमारे भजनी मंडळीन 21 रुपयाचे, प्यारे सज्जनो। जन हमारा अनिल महाराज के लागो की याडी बापेर सेवा करणू लागच, जन समाजेम फोडणू लागच, प्यारे सज्जनो। अरे आपण ढेर केरेचा अनिल महाराज, पण काई काई के याडी बाप, प्यारे सज्जनो, चिलटा खारेच रे, चिलटा खालरेच, हम देखरेचा रे। आपण केदाचा, पण करेवाळा। अब तमाम स्त्री ग प्यारे सज्जनो सुशिक्षित छ, विचारवंत छ, वो सेवा करेच। पण काईक महाराज प्यारे सज्जनो, याडी बापेती छो-छो मिना बोलेनी रे। याडी बापेर दशा देखतू आयेनी, हम देखरेचा हमार समोर। काई जन्मतेन उपकार किदीच काई। अरे वनूर उपकार तर करन तमा हनामीना ई मोको मळोच रे। नितर कत हेते, आपण काई कळेवाळो कोनी तो, कळेवाळो कोनी। याडीन बेटा शेमलावाळो बेवड्यारो प्यारे सज्जनो, पण मारो बेटा कच कराई केवाळ छेचा, मार बेटा चोटाच, मार बेटा गुंडाच, याडी बाप केवाळ। आज उपकार वनूरो, करन तमेन मोको मळगो, मोको। नड्या सो बेटा मारी वालो रे लड़का। या तेरे करो बाबा याडी ना। ए वीणा, वीणा बोली मत बोलो रे लड़का। या तेरे करो बाबा याडी ना। काई उपकार किदी छ रे, तमारे सारू सरको कोनी खादी, तमारे सारू मीठो कोनी खादी, मारे छोरा पेटे मा जाय, मारे छोरान सर्दी खोकला आव जाय, करन याडी जन्म दिनी छ। साधु संत कच, बेवड्या सो बेटा मारी वालो। भजन कच, बेवड्या सो बेटा मारी वालो रे लड़का। आजेर काढो बापा याडीन। वीणा वीणा बोली माता बोलो रे लड़का। आजेर काढो बापा याडीन। आई संस्कार तमार हमार समाजेम छ प्यारे सज्जनो। जे याडी बापेर सेवा करन चलेगे प्यारे सज्जनो, रोहिदास बा, श्रावण बा देखरता प्यारे सज्जनो, सेवा भाया, नाईक साहेबे सेवा किदे, करन प्यारे सज्जनो, जगेर लाल बणगे लाल। लाख ए बेवड्या सो बेटा। अरे भाई वाह। लाख रुपयारो बाप, तीन दमडीरी याडी, नूण मरचा नजर काढच प्यारे सजनो। छोरार पेटेम आवगो, छोरार प्यारे सजनो सर्दी खोकला रे हो, याडी सो सो दन बाटी खायनी रे, सार रात जागच, पण छोरा सामू ध्यान दच। ई उपकार फक्त याडी बापेरो छ, करवनु सेवा करा, सेवा। नव मिनारो पोतावतारी। किती जतन वर पेटेमा। वा भाई वा, भाई वा। खारो फीको काढन दन उकाडी। आहा। किती जतन वर पेटेमा। 9 मिनार बोजा वठाई, जतन किती तारे पेटेम। आबेन चक्की तर जार हो, तो मोटरसायकल दळण ले जारे प्यारे सजनो। आवडा उपकार, महान उपकार छ, आई ताजा उपकार फिटेवाळो छे तारे। अन जर फेडे हो, तो याच दही, याच डोळा, पहा मुक्तीचा। बाप विठ्ठल तारी याडी रुक्मिणा। पंढरपूर। भाई वा। केरो पारोटी वाळो सोनार लडका। बाप विठ्ठल तारी याडी रुक्मिणा, पुंडलिकेरो पंढरपूर, कशाला जाता दूर बाबा घरी पंढरपूर। खरे देव आतच, प्यारे सजनो, पण काशी पर्या हिंडाचा मनो, प्यारे सजनो, मने सारू कोनी, फक्त खरो भक्ती जर करो, तो ये घरेर देवेर सेवा करा, घरेर पूजा पाठ करा, प्यारे सजनो, जन संसारेम बरकत मळेवाळ, बरकत मळेवाळ। एवढी एवढी हेंडू करा, प्यारे सजनो, याडी बापेम झटका पडू करच, पण बेटा जन्मन फायदो? आज हमारे दाजीरे सवारे भंडारे निमित्त तमाम जमगे ता प्यारे सजनो। भगवानेन आवडीच मांगणी मांगरेचा की भगवान ये चव्हाण परिवारेन सुख द, एरू कमाई माई बरकत, ई तारे नामेरो सवार काला, सेन खायन मनावत करता तो विनंती कीदे, विनंती। लाग रे भाया दोराया। अतरा बोलते हो प्यारे सज्जनो, भगवानेन विनंती करतानी, भगवानेन अरदास करतानी, जे चुके भुले हमार सामुती सेवा है गणु, आती।